अस्सलाम वालेकुम नाज़रीन, हॉट इशू प्रोग्राम में भली कार मैं तो मेज़बान सबीन मेमण। नाज़रीन, हॉट इशू प्रोग्राम में ॻाल्हि कंदासीं हिन वक़्तु जेके चौमासी जूं बरसातूं आहिनि, लॻभॻि सॼे मुल्क में बरसातुनि जो सिलसिलो जारी आहे। पर जेकॾहिं ॻाल्हि कंदासीं सिंध जी ऐं सिंध जे वरी दिलि राजधानी कराची जी, कराची में बरसातनि जे हवाले सां तोड़े जो एतिरियूं घणियूं बरसातूं न पयूं आहिनि, पर उन बावजूदि बरसातनि इंफ्रास्ट्रक्चर जा पोल पधरा करे छॾिया आहिनि। रोडनि रस्तनि जी सूरतहाल तमामु घणी ख़राबु आहे। वाज़िर त गुज़िरियल 15 सालनि में सिंध में पीपल्स पार्टी जी हुकूमत आहे, उन बावजूदि जेको रोडनि जो ॼार विछायो वियो उन्हनि जी सूरतहाल इहा आहे त नवां जेके ठहियल रोड आहिनि उहे पिणु बरसाति जे पाणीअ में उखड़िजी ड्रही चुका आहिनि। इन ते बि ॻाल्हाईंदासीं। इन खां अलावा ॻाल्हाईंदासीं मुल्क में वधंदड़ महांगाई जे हवाले सां। 12 जमातनि जे इतिहाद हिन मुल्क खे जे अवाम खे अञा ताईं रुपए जो बि रिलीफ न ॾिनो आहे। इन हवाले सां हुकूमत पारां मिफ्ता इस्माइल पारां इहा अॻकथी कई पई वञे तोड़े जो आलमी मार्केट में तेल जूं क़ीमतूं घटियूं आहिनि, पर अवाम खे शायदि इहो रिलीफ मिलण में अञा कुझु वक़्तु लॻंदो। इन ते बि ॻाल्हाईंदासीं। इन खां अलावा ॻाल्हाईंदासीं पंजाब में लोकल बॉडीज़ जी चूंडनि जे हवाले सां, जंहिंमें PTI पारां इहा दावा कई पई वञे त हू पंजाब में लोकल बॉडीज़ में क्लीन स्विप कंदी। ॿिए तरफ़ पीपल्स पार्टी पारां पंजाब जे लोकल बॉडीज़ जी चूंडनि में नून लीग जी हिमायत जो ऐलान कयो वियो आहे। इन हवाले सां असांखे जिन महिमाननि जॉइन कयो आहे उन्हनि तारीफ़ कराईंदी हलां पीपल्स पार्टी सां तालुक़ रखंदड़ इंतहाई सीनियर सियासी अगवान सेनेटर ताज हैदर साहब असां सां गॾु आहिनि। ताज साहब, वेलकम कहती हूँ, आपने प्रोग्राम में ज्वाइन किया। PTI सां तालुक़ रखंदड़ कराची सिंध जा सदर मेंबर सिंध असेंबली बिलाल गफ़ार साहब असां सां गॾु आहिनि। बिलाल साहब, आपको भी वेलकम कहती हूँ, आपने प्रोग्राम में ज्वाइन किया। जी, थैंक यू सो मच। ताज साहब, शुरुआत करूंगी बरसातों के हवाले से। बड़ी अच्छी बात है कि बरसातें होनी चाहिए, और जो बरसातें हुई उसमें आवाम को बड़ी शदीद मुश्किलात का सामना करना पड़ता है। ये हमने देखा कि पानी तो कराची में नहीं खड़ा हुआ कहीं भी, लेकिन रोड और रास्तों की जो हालत है ना वो खस्ता है। जो नए रोड बने वो भी हमें उखड़ते टूटते हुए नजर आ रहे हैं। जी ताज साहब। जी बीवी, ये अच्छी बात है कि जो नाले वगैरह हैं उनकी इस हद तक सफाई हो सकी है कि पानी कहीं खड़ा नहीं हुआ है, क्योंकि वो पानी खड़े होने से और प्रॉब्लम होती है। और मैं ये मुतालबा करूँगा कि जहाँ जहाँ भी ये रोडें टूटी हैं तो जिसने भी वो रोडें बनाई हैं तो उसके ख़िलाफ़ न सिर्फ इंक्वायरी हो बल्कि उसको कहा जाए कि पहले इन रोडों की आके मरम्मत करें और उसके बाद जो जिम्मेदारी है उसका तयन किया जाए। ये वाकई बहुत अफसोसनाक बात है कि ठेके दिए जाते हैं ठेकेदारों को और फिर उसमें बदउनवानी शायद होती है या और कोई बात होती है। मैं कोई ऐसी बात नहीं कहूँगा किसी पे इल्ज़ाम, लेकिन ये कि अगर काम मेयार के मुताबिक नहीं हुआ है तो जिसकी भी जिम्मेदारी है उसकी बात होनी चाहिए कि क्योंकि अगर इसको हम इसी तरीके से नज़रअंदाज करते रहेंगे तो फिर एक ये सिलसिला चल निकलेगा कि ठेके दिए जाएंगे, ऊपर ऊपर काम किया जाएगा और जो जिस मेयार का काम होना चाहिए वो नहीं होगा। तो मैं गवर्नमेंट ऑफ सिंध को यही कहता हूँ कि वो इसको बहुत संजीदगी से ले और जहाँ जहाँ भी इस किस्म की शिकायत है तो रोड बनाने वालों से जिनको ठेके दिए गए थे उनसे बात करें। ठीक, बिलाल साहब, गुफ्तगू आपने सुनी। ताज साहब ने एडमिट किया कि अगर मयारी काम नहीं है तो इंक्वायरी होनी चाहिए। जहाँ जहाँ इस तरह के मामलात हुए हैं जगह जगह हमने रोडों पे देखे तो बड़े बड़े जो खड्डे बढ़ गए हैं, गड्ढे जो हैं बन गए हैं। नए रोड जो PTI को भी कुछ वक्त पहले जो फंडिंग हुई थी तो PTI ने भी जहाँ जहाँ रोड बनाए वहाँ भी उनकी सूरत हाल रोडों की जो है वो लगभग यही नजर आती है। तो आप नहीं समझते कि इस तरह के मामलात की तहकीकात होनी चाहिए? ये कोई पहली बार नहीं हुआ, ये प्रैक्टिस होती रहती है। जी, सबीन, इश्यू है कि इस पूरे सूबे में जो बैड गवर्नेंस का जो एक अहम इशू जिसकी वजह से ये सारे लोकल बॉडीज इश्यूज के मसाइल अभी तक पिछले 15 साल से हैं। क्योंकि ये जो सड़कें बनाना, पानी, सीवरेज, ये MNA MPA का तो काम होता नहीं है। ये लोकल बॉडी सिस्टम, एम्पावर्ड लोकल बॉडी सिस्टम अगर हो अंडर आर्टिकल 140A तो ये सारे मसाइल हल हो जाए। देखिए, इसमें 140A ये कहता है कि आप फाइनेंशियली एम्पावर्ड लोकल बॉडी सिस्टम करें।
اس میں سب سے بڑی جو امپورٹنٹ چیز یہ ہے کہ وفاق صوبوں کو پیسے دیتا ہے NFC کے تھرو، اور پھر وہ NFC کے تھرو PFC ہونا چاہیے. اب وہ 15 سال ہو گئے PFC ایوارڈ صوبہ سندھ میں نہیں ہوا، اور اسی PFC کے تھرو نیچے آپ کے ڈسٹرکٹس اور UC میں پیسے جو ہیں وہ ورٹیکل اور ہاریزونٹل ڈسٹریبیوشن ہونی چاہیے ایز پر ڈیولپمنٹ نیڈس، ایز پر جو بھی ایک کرائٹیریا ہے. تو میں یہ سمجھتا ہوں کہ جب تک اینوئل ڈیولپمنٹ بجٹ جو آپ کی ڈسٹرکٹ گورنمنٹ یا ٹاؤن کمیٹیز کے تھرو نہیں لگے گا، نچلے لیول تک آپ کا پیسہ نہیں منتقل ہوگا، آپ کے مسائل چلتے رہیں گے. دوسری بات یہ ہے کہ کراچی جو ہے وہ پاکستان کا سب سے بڑا شہر ہے، جو اکنامک ہب ہے، جو سب سے زیادہ ٹیکس کلیکشن کرتا ہے. تو جب کراچی میں جو پیسہ کلیکٹ ہوتا ہے، وہ کراچی کا جو پیسہ کراچی میں نہیں لگے گا تو آپ کے مسائل حل نہیں ہوں گے. ابھی آپ نے دیکھا جو ورلڈ بینک کی رپورٹ ہے اور جو دوسرے انٹرنیشنل جو مالیاتی ادارے ہیں، وہ یہ کہتے ہیں کہ کراچی کو کم سے کم 10,000 ارب روپے کی ضرورت ہے ریویمپ کرنے کے لیے. کیونکہ کراچی میں پچھلے 30 سال میں کوئی پروجیکٹس نہیں ہوئے، کوئی جو لوکل باڈی میونسپلٹی کی جو ایشوز ہیں اس کے اوپر کوئی فوکس نہیں تھا. اس کی وجہ سے کراچی کا یہ حال ہوا ہے کہ تھوڑی سی بارش ہوئی ہے اور مسائل حل آپ کے سامنے آ گئے. اور دوسری بات کہ جتنے بھی گورنمنٹ ادارے ہیں ان کے پاس کیپیسٹی نہیں ہے، ایگزیکیوشن کی اسٹریٹجی نہیں ہے. اور آپ دیکھیں جس کی وجہ سے ابھی بھی جو بجٹ ختم ہوا ہے کہ جو 282 ارب روپے خرچ ہونے تھے سندھ میں اینوئل ڈیولپمنٹ بجٹ میں، اس میں سے تقریباً 70-80 ارب روپے خرچ ہی نہیں ہوئے کیونکہ وہ فنڈز لیپس ہو گئے، کیپیسٹی نہیں تھی. ایسا نہیں تھا کہ ریسورسز نہیں تھے. NFC کے تحت وہ پیسے جو ہیں وہ سندھ حکومت کو منتقل بھی ہوئے، لیکن یہ اداروں کی کیپیسٹی اور کیپیبلٹی پہ ایک بڑا کوشچن مارک ہے کہ یہ پیسے جو خرچ ہونے تھے وہ خرچ نہیں ہوئے. اور جو اداروں میں جو میں نے شروع میں کہا کہ جو گورننس کا ایشو ہے، کرپشن کا ایشو ہے، جس کی وجہ سے یہ آپ دیکھتے ہیں کہ جو پروجیکٹس ہوتے ہیں جو ان کی لائف لائن ہوتی ہے 25-30 سال، وہ 25-30 سال یا 2-4 سال میں چیزیں خراب ہو جاتی ہیں. دو چیزوں کی وجہ سے مسائل پیدا ہوتے ہیں، ایک کرپشن اور بیڈ گورننس، اور دوسرا کہ آپ کے جو پروجیکٹس کو پرولونگ کیا جاتا ہے. آپ سندھ کی جو ڈیولپمنٹ بجٹ کی اسکیم کی بک ہے اس میں آپ دیکھیں 10, 12, 15 سال کی بھی اسکیم ابھی تک چل رہی ہے. تو یہ ڈیلیڈ اسٹریٹجیز کی وجہ سے ایک تو پروجیکٹس کی کاسٹ بڑھتی ہے اور جس کی وجہ سے کرپشن بھی ہوتی ہے. طاہر صاحب، گفتگو آپ نے سنی، ریسپانسبل کون ہے اور اکاؤنٹیبلٹی کس کی ہونی چاہیے؟ لوکل گورنمنٹ نے بنائی ہے، بلکہ جو صوبے کی ADP ہے اس کے بھی فنڈز جو ہیں وہ کوئی میرے حساب سے اس پر جو کیلکولیٹ کیا تھا میں نے، کوئی 1600 پروجیکٹ ایسی تھیں جو کہ صوبے کی تھیں، لیکن مصطفیٰ کمال صاحب جب یہاں کے میئر تھے تو وہ فنڈ ان کے حوالے کیے گئے اور انہوں نے بنوائی. تو میں اس پہ سیاست نہیں کر رہا کہ فلاں نے کیا تو فلاں نے کیا، بلکہ سیدھی بات یہ ہے کہ جو پروجیکٹ جہاں پرابلم ہوئی ہے اس کا جو بھی ٹھیکیدار ہے اس کو بلائیے اور اس سے پوچھیے کہ یہ کیوں ہوئی ہے، باسپورٹس کیجیے، تحقیقات کیجیے. اس کے اندر یہ کہ جی وہ فلاں نے یہ لوکل گورنمنٹ کو کیونکہ فنڈ نہیں ملے تھے، نہیں، لوکل گورنمنٹ کی بھی کتنی ہی پروجیکٹس ہیں کہ جو بالکل ناکارہ ہو چکی ہیں. یہ اپنے جو گلشن کی طرف برج جا رہا ہے شارع فیصل سے، یہ تو بیٹھ گیا تھا جس کو پھر سے بنانا پڑا. تو یہ تمام چیزیں جو ہیں یہ ان کی تحقیقات ضروری ہے کہ آخر جو فنڈ ان پہ خرچ ہوا ہے وہ صحیح طور پہ استعمال کیوں نہیں ہے. ٹھیک، بلال صاحب کیا کہیں گے لوکل باڈیز کے انتخابات کے حوالے سے؟ سندھ میں پیپلز پارٹی نے کامیابی حاصل کی ہے، پنجاب کے حوالے سے کیا تیاری ہے PTI کی؟ اور آپ سمجھتے ہیں کہ پیپلز پارٹی نے نون لیگ کی حمایت کی ہے پنجاب میں لوکل باڈیز کے انتخابات کے حوالے سے جو جولائی میں ہونے، تو اس میں PTI جو ہے وہ میدان مار سکے گی؟ جی، ہم کوشش کریں گے بلال صاحب سے دوبارہ ہمارا رابطہ ہو سکے. طاہر صاحب کیا کہیں گے پنجاب میں لوکل باڈیز کے حوالے سے؟ جو PTI کی اسٹیٹمنٹ ہے ان کے مطابق کہ وہ کلین سویپ کریں گے، حالانکہ پیپلز پارٹی نے نون لیگ کی حمایت کا اعلان تو کیا ہے. تو آپ سمجھ رہے ہیں کہ موجودہ صورتحال میں
جو خان صاحب نے اس طرح کا اعلان کیا ہے کہ ہر پولنگ پہ ان کو 10-10 بندے جو ہیں وہ چاہیے، تو کیا صورتحال دیکھتے ہیں آپ پنجاب میں لوکل باڈیز کے انتخابات کے حوالے سے؟ دیکھیں، میں سندھ کا سیکرٹری جنرل رہا ہوں اور میں سمجھتا ہوں کہ الیکشنز کے بارے میں کسی قسم کی پیشین گوئی کرنا وہ ذرا مشکل ہوتی ہے. ہاں، یہ ہوتا ہے کہ اچھا جی یہاں ہم مضبوط ہیں، یہاں ہم کمزور ہیں، لیکن میں نے یہ بھی دیکھا ہے کہ جہاں ہم مضبوط تھے وہاں ہار گئے اس لیے کہ شاید اوور کانفیڈنس میں تھے، جہاں ہم کمزور تھے وہاں ہم نے ذرا زیادہ محنت کی تو وہاں جیت گئے. یہ میرے ساتھ کیا ہوا. تو میں بالکل اپنے کارکنوں کو، دوستوں کو یہی کہتا تھا کہ نہیں، ہر سیٹ جیتنے کے لیے پوری کوشش کرو. اچھا، اب یہ کی جاتی ہے ہر سیٹ جیتنے کے لیے پوری کوشش، لیکن اس کے اندر بھی بہت سی ایسی چیزیں ہو جاتی ہیں کہ جس میں حیرانی ہوتی ہے. یعنی آپ سوچئے کہ سندھ کے اندر ابھی جو 14 اضلاع میں انتخابات ہوئے جی، وہاں 27 نشستیں تحریک انصاف نے لے لی. اچھا، اب اس میں کچھ تو ایسی نشستیں ہیں جہاں پہ وہ پیری مریدی کا تھا کہ شاہ محمود قریشی صاحب کے مریدین وہ ادھر عمر کوٹ وغیرہ کے اندر ان کو کچھ سیٹیں مل گئیں. پھر سیٹ، یہ چھوٹا الیکشن ہے تو 400-500 ووٹوں پہ آدمی سیٹ جیت جاتا ہے. لیکن میں نے تمام جو ڈسٹرکٹس ہیں جہاں جہاں بھی تحریک انصاف کی سیٹیں آئیں تو ان سے جواب طلب کیا ہے کہ بھئی کہاں کمزوری تھی، کیوں یہ سیٹیں گئیں. کیونکہ 27 سیٹیں جیتنا تحریک انصاف کا وہ میری سمجھ میں نہیں آیا، اور میں کہا دیکھو کہ کہاں ہم سے غلطی ہوئی ہے. لیکن یہ کہ الیکشن کے بعد اگر تجزیہ کی جائے تو بہتر ہے. بہت سے ہمارے دوست جو ہیں وہ الیکشن سے پہلے ہی تجزیہ کر دیتے ہیں کہ ہم یہاں کلین سویپ کر جائیں گے، ہم وہاں کلین سویپ کر جائیں گے. نہیں، کوشش پوری کی جاتی ہے، نتیجہ اللہ کے اور عوام کے ہاتھ میں. لیکن طاہر صاحب، سندھ میں جس طرح کے لوکل باڈیز کے انتخابات ابھی حالیہ ہوئے ہیں 14 اضلاع میں، تو آپ سمجھ رہے ہیں کہ ان پہ بھی کئی سوالات تو اٹھائے جا رہے ہیں. جس طرح کی صورتحال پیش آئی، جس طرح سے لوگوں کو اغوا کیا گیا، جس طرح سے جو ہے لوگوں کو مارا گیا، جس طرح کے واقعات پیش آئے، تو کئی سوالات تو اٹھتے ہیں نا. دیکھو، جنرل بات کی جا رہی ہے، جہاں ایسی چیز ہوئی ہے تو اس کی باقاعدہ شکایت جو ہے وہ کی جائے. اور یہ میں آپ کو یقین دلانا چاہتا ہوں کہ جہاں بھی کوئی شکایت ہوگی اس میں پاکستان پیپلز پارٹی پوری طرح سے تعاون کرے گی. اور کہیں بھی اگر ہمارے کسی آدمی نے زیادتی کی ہے ایڈمنسٹریشن میں سے یا پارٹی میں سے، تو میں بالکل یہ مطالبہ کروں گا کہ اس کے خلاف کارروائی کی جائے. لیکن ایک جنرل بات کہہ دینا کہ جناب یہ ہوئی، یہ ہوا، یہ ہوا، اب یہ جو ہے کسی اسپیسیفک چیز کو پہ شکایت کرنی چاہیے. اور میں اس کیونکہ پارٹی کے الیکشن سیل کا انچارج ہوں تو میرے دفتر سے تو ہر 10 منٹ بعد، 5 منٹ بعد کوئی نہ کوئی جو بھی مجھے فیلڈ سے چیز آتی ہے وہ الیکشن کمیشن کو شکایت کی جاتی ہے. آزاد کشمیر کے الیکشن میں تو یہ ہوا کہ الیکشن کمیشن نے ہماری شکایات لینی بند کر دی کہ صاحب اتنی تو آپ کی آ چکی ہیں اور ہم کیا کریں اس کا. تو وہاں کے الیکشن کمیشن نے، یہ ہمارا مرکزی الیکشن کمیشن نہیں تھا، آزاد کشمیر کا الیکشن کمیشن تھا. لیکن یہ کہ جو بھی شکایت ہو اس کی آپ جو بھی شواہد آپ کے پاس ہیں، اور آج کل شواہد مہیا کرنا بہت آسان ہو جاتا ہے کیونکہ کوئی نہ کوئی ویڈیو ضرور بنا لیتا ہے اور اس ویڈیو کو آپ ثبوت کے طور پہ پیش کر سکتے ہیں. اس میں اگر کوئی کمزوری بھی ہے پھر بھی شکایت جو ہے وہ آپ کی رجسٹر ہو جائے. لیکن صرف پریس کانفرنس دینا، بیٹھ جانا کہ جی جناب ہمارے خلاف یہ ہو گیا، گھوڑا اڑے اڑے مری بھی اڑے، یہ تو وہ جو ہے ماتم کرتے ہوئے نکل آنا، میرے خیال سے یہ الیکشن لڑنے کا طریقہ نہیں ہے. صفدر عباسی صاحب نے بھی جوائن کیا ہے. صفدر صاحب بھلی کار، تاں اساں کے پروگرام میں جوائن کیو. جی جی ہاں.
सफदर साहब, ताज हैदर साहब असां सां गॾु आहिनि, तव्हां हाणे प्रोग्राम में जॉइन कयो आहे। लोकल बॉडीज़ इलेक्शन जे हवाले सां ॻाल्हि ॿोल हले पई। सिंध में जेको कुझु थियो उन ते बि ताज साहब जो मौक़िफ़ तव्हां ॿुधो। पंजाब में बि लोकल बॉडीज़ जेका चूंड थियणी आहे उन में पिणु पीपल्स पार्टी नून लीग जी हिमायत जो ऐलान कयो आहे। ॿिए पासे PTI पारां इहा दावा कई पई वञे त हू क्लीन स्वीप कंदा पंजाब में। छा चवंदव लोकल बॉडीज़ जी चूंडनि जे हवाले सां? लोकल बॉडी जी इलेक्शन में जेके सुप्रीम कोर्ट की मर्ज़ी हुई तो उन मुताबिक थियनि, पर अनफॉर्चुनेटली जेका घटि में सिंध जी हद ताईं मां इहो चवंदुसि जेके इलेक्शन थी आहे उनमें इलेक्शन कमीशन बिल्कुलु इन लाइ तयारु न हो। सभु जमातूं जेके बि आहिनि ऑपोजिशन जी पार्टी उहे वयूं हाई कोर्ट में इहो चवण लाइ त ही इलेक्शन खे तव्हां पोस्टपोन कयो जेसि ताईं त जेको कानून आहे, जेको हिकिड़ो डिफेक्टिव लॉ आहे उनखे असां ठीकु करे सघूं, जंहिंजे लाइ हिकिड़ी सिंध गवर्नमेंट पंहिंजो सिंध असेंबली जी हिकिड़ी सिलेक्ट कमेटी बि ठही आहे। पर जेको आहे सो हुन में इनिशियली त पीपल्स पार्टी रिलेक्टेंट हुई उनखे पिटिशन खे जॉइन करण लाइ, पर उन खां पोइ हुननि बि इहा लिखी ॾिनी ॻाल्हि त पोइ हिन महिल जेके इन लॉ जी जेका आहे सो जेका सूरत हाल आहे उन में डिफेक्ट्स आहिनि ऐं असांखे मौक़ो ॾिनो वञे असां हिनखे ठीकु कयूं। पर इलेक्शन कमीशन ज़ोरी उते सिंध हाई कोर्ट में बयानु ॾिनो त न असां इलेक्शन लाइ तयारु आहियूं। पर मां माफ़ी थो चाहियां त इलेक्शन कमीशन बिल्कुलु इलेक्शन करण लाइ तयारु न हुई। उनजी सॼी मशीनरी जेका बि हुई डिपेंडेंट हुई सूबाई हुकूमत ते। ROs बि सूबाई हुकूमत जा, DROs बि सूबाई हुकूमत जा, DCs DROs आया ऐं जेके मुख़्तियारकार ऐं एसिस्टेंट मुख़्तियारकार जेको आहे उहो ROs ऐं जेके प्राइमरी टीचर हुया उहा प्रिज़ाइडिंग ऑफिसर। ऐं उनजे नतीजे में जेको बि हिन महिल तव्हां जे ॾिसो त जेके गवर्नमेंट जेके ऑपोजिशन पार्टीज़ आहिनि या जेके गवर्नमेंट जी पंहिंजी हिमायती पार्टीज़ आहिनि, हाणे अञा ख़बर पइजी वेंदी न कराची में जॾहिं हैदराबाद में इलेक्शन थींदियूं त NPM ऐं पंहिंजो हू थियूं हुनखे ॾिसनि। मां सम्झां थो पियो त इलेक्शन कमीशन बिल्कुलु तयारु न हुई। हुनजो सॼो मैकेनिज़म न हुनजूं डिलिमिटेशन मुकमल हुयूं, न हुनजूं वोटर्स लिस्ट मुकमल हुयूं, न हुननि जूं जेका मशीनरी हुई जेका इलेक्शन ऑर्गेनाइज़ करे सघे। ऐं उनमें जेको आहे सो क्राइमन्स जेका हुई सिंध हुकूमत जी त उहा न आख़िर में ज़रूरु इहो थियो हा पार्टी जी त भली इलेक्शन पोस्टपोन थियनि, पर इनिशियली जेको आहे उहो इन अमल में अचण लाइ तयारु न हुया। उहो चवनि पिया त न इलेक्शन थियणु खपे। त मां सम्झां थो हिन सॼे जे तव्हां हिन में ॾिसो था हिन महिल जेका सूरत हाल आहे सिंध में का बि ऑपोजिशन पार्टी इन इलेक्शन खे जेन्युइन मञण लाइ तयारु न आहे। न ई जेके हुकूमत जूं जेके अलाइड पार्टीज़ आहिनि, चाहे उहो GUIF हुजे या पंहिंजो NPM हुजे या इवन जेको आहे हिन महिल जमात इस्लामी जेका थोरी न्यूट्रल आहे उहे बि जेको आहे हिन सॼी प्रोसेस ते वञण जा जेका हिन महिल नेगेटिव परसेप्शन आहे त इलेक्शन चेंज कराई वञे। त मां तव्हां सां तमामु हिकु सीनियर असांजो वॾो बि आहे, सीनियर सियासतदान बि आहे, हुनजी हिकिड़ी पंहिंजी सॼे हिन पैरामीटर्स में पार्टी जे हवाले सां हुनजी तमामु घणी कंट्रीब्यूशन बि आहिनि। त मां इहो सम्झां थो पियो त ही जल्दबाज़ी में इलेक्शन कराई वई आहे जंहिंजा नतीजा भली कड़ी जेको आहे बुलडोज़ करे वई हुजे गवर्नमेंट पार्टी, पर हुनजा नतीजा जेके आहिनि अचण वारे ॾींहंनि में जेको आहे पॉलिटिकल स्पेक्ट्रम ते सुठा न पवंदा। ठीक, सिलेक्ट कमेटी में पीपल्स पार्टी भी शामिल हुई, पर ज़ाहिर है कोर्ट जो हुक्म हो तो चुंडू करानी पड़ गई। तार साहब, इसी बात को आगे बढ़ाऊंगी जिसकी निशानदेही अभी जो है वो अब्बासी साहब ने की है कि कराची और हैदराबाद में जो सूरत हाल है उस हवाले से जो अभी सूरत हाल है तो JUFA भी वाकई आपसे नाखुश हैं, नाला हैं, और MQM ने तो बाकायदा वार्न कर दिया है कि हम नहीं चाहते कि मामला बिगड़े या सूरत हाल आउट ऑफ कंट्रोल हो। तो आप नहीं समझते कि आने जो दूसरा सेकंड फेज होगा वो वाकई बड़ा हसास होगा, बड़ा कॉम्पिटिटिव होगा? देखिए, मैं यही अर्ज कर रहा हूँ, ख़ास तौर से मैंने और सफदर भाई ने बरसों साथ काम किया है और बहुत बुरे ज़माने में हम और वो साथ रहे हैं जब मुल्क में डिक्टेटरशिप थी और डिक्टेटरशिप के हमने मुकाबले किए हैं, और जबकि इलेक्शन कमीशन और अदालतें और ये सब के सब हमारे ख़िलाफ़ थी और हमें पता होता था कि हाँ हम कितने ही शवाहिद पेश करें लेकिन फ़ैसला हमारे ख़िलाफ़ ही आएगा। उस वक्त भी हम तहरीरी शिकायत, क्योंकि बीबी साहिबा शहीद की जो थी हिदायत लोगों को यही थी कि आप लिख के ज़रूर शिकायत करें, हो सकता है 10 साल बाद 15 साल बाद मौका आए कि वो आपकी लिखी हुई शिकायत जो है वो उसको निकाला जाए और उसको देखा जाए। लेकिन ये कि हम ज़रूर लिख के शिकायत करते थे। और मैं अभी यही गुजारिश करूँगा हम अपनी तमाम जमातों से कि आप शिकायत तहरीरी करें
جس کے اندر شواہد دیے جائیں، اور ہر پارٹی کے پاس بہت اچھے وکلا موجود ہیں اور پٹیشنز بنائی جا سکتی ہیں اور اس کو دیا جاتا ہے. طاہر صاحب معاف کیجیے کہ آپ کو انٹرپٹ کر رہی ہوں، لیکن وہ تو کہہ رہے ہیں کہ ہم شکایت کہاں پہ درج کرائے؟ الیکشن کمیشن جو ہے وہ بی ٹیم کا کردار ادا کر رہی ہے سندھ حکومت کے. یہ جو ہے نا ڈکٹیٹرشپ کے زمانے میں بھی ہم نے یہ نہیں کہا کبھی، جبکہ واقعی ایک زیادتی ہوتی تھی اور اس میں ایک اور ہمیں پتہ ہوتا تھا. صفدر بھائی گواہ ہیں کہ بہت دفعہ ڈسکشن ہوتا تھا کہ صاحب کیا فائدہ یہ کرنے کا، فیصلہ تو ہمارے خلاف ہی ہوگا، پھر بھی ہم ریکارڈ ضرور کراتے تھے. لیکن بجائے اس کے کہ ہم جنرل بات کریں، ہمیں اسپیسیفک کہ یہ معاملہ ہوا ہے اس کو ریکارڈ کرانا چاہیے اور اس کی تحریر ہی دینی چاہیے. الیکشن کمیشن یہ تو نہیں کر سکتا نا. ہم تو اسے غیر جانبدار سمجھ رہے ہیں اس وقت، کیونکہ کئی فیصلے ہمارے خلاف بھی ہوئے ہیں. لیکن یہ کہ الیکشن کمیشن یہ تو نہیں کر سکتا کہ آپ کی شکایت جو ہے وہ وصول ہی نہ کرے. اور آپ اپنے جی ہاں واقعات ہوئے ہیں، مجھے پتہ ہے کہ واقعات ہوئے ہیں، 2 انسانی جانیں بھی گئی ہیں اس کے اندر، جن کو کہ اگنور نہیں کیا جا سکتا. ان کی تحقیقات ہونی چاہیے. اپنی پارٹی کی طرف سے میں پورے تعاون سے یقین دلاتا ہوں. ٹھیک. عباسی صاحب छा चवंदो महांगाई जे हवाले सां؟ महांगाई असांखे घटि थींदे नज़र नथी अचे. तोणे जो हुकूमत पारां इहा दावा कई पई वञे त दिवालियो थियण जो जेको ख़तरो हो मुल्क जो, ख़ुदा न ख़ास्ता, उहो हाणे ख़तमु थी वियो आहे, उहो हाणे टरी वियो आहे. पर आवाम बिल्कुलु, मुल्क जो जेको ग़रीब आवाम आहे उहो बिल्कुलु ख़तमु थी चुको आहे. कॾहिं आवाम खे इन हवाले सां ख़ुशख़बरी मिली सघंदी? आलमी मार्केट में तेल जा जेके अघ आहिनि उहे घटि थियनि था, असां वटि अञा ताईं उहे घटिताई नज़र नथी अचे. पहिरें थोरो ताज साहिब जी मां यकीनन जेको आहे ताज साहिब जी जेकी ॻाल्हि हुई हुन में मां सम्झां थो त उन ॻाल्हि में यकीन वधंदा त रिटर्न कंप्लेंट जेको आहे अचणु खपनि. मां सम्झां थो त केतिरी रिटर्न कंप्लेंट जेके हिन महिल पहिरीं ॻाल्हि त जेके आरओज़ ऐं बीआरओज़ हुया उहो हुकूमत सिंध जा जेको मुलाज़मीन हुया तंहिंखे हुन में मां चवंदो हुननि को रिस्पॉन्ड असांखे कयो न. ॾिसो अॼुकल्ह हुनजी हॉटलाइन्स हूंदियूं आहिनि, पंहिंजो फ़ोन लाइन्स हूंदियूं आहिनि, हर जाइ ते जेको आहे कंप्लेंट जेके बि पंहिंजो ॾराइण जी कोशिशि कई हुई, हुनजो नतीजो जेको आहे आहे छा करे को का मोबिलाइज़ शइ हुई कोन. या त ॾिसो न सिंध पुलिस एतिरी जेड़ हुजे आहे जेका मोबिलाइज़ थी वञे जेको आहे उन इलाइक़नि में जिते रूरल बेल्ट्स आहिनि, जिते ख़ासि तौर ते जिते जेको आहे माण्हुनि जी पहुच ॾुखी आहे, उते त को पहुची कोन थो सघे. न पुलिस वारा पहुता, न रेंजर्स पहुता, न ई जेको आहे आर्मी डिप्लॉय थी सघी. त अनफॉर्चुनेटली हिन सॼे अमल में जेकी कंप्लेंट्स आहिनि उहे पंहिंजे ज़रूरु मौजूदु आहिनि, पर उनखे हिकु स्टेज ते कोई रिसीव करण वारो बि कोन्हे. पर जेके कंप्लेंट ऑन रिकॉर्ड आहिनि, मतिलबु मां घोटकी जो ज़िक्र करण थो चाहियां त घोटकी में अनाउंस रिज़ल्ट जेका चोटकी रिज़ल्ट हुनखे आख़िर में फिराए जेको आहे बीआरओ यूनिट टीम ते बीहारियो आहे. तो सवाल ई पैदा थिए त पोइ हिन सॼे अमल में इहो ॾिसण जी ज़रूरत आहे जेके रिटर्न कंप्लेंट आहिनि बि उन्हनि ते बि अञा ताईं को तदारो कोन थियो आहे. उन ते बि जेको आहे सो जेके पंहिंजो छा थी करे जो आरओ बुनियादी ॻाल्हि हूंदी आहे आरओ रिटर्निंग ऑफिसर, रिटर्निंग ऑफिसर जेको आहे जॾहिं उहो रिस्पॉन्ड तव्हांखे नथो करे त पोइ इलेक्शन कमीशन वटि जेसिताईं माहौल पहुचे तेसिताईं जेको एॾी देरि थी वञे जो हुननि जी हिकिड़ो लिथार्जिक एटीट्यूड आहे, तयारी हुननि जी हुई कोन. उन अमल में सॼो जेको आहे हिकिड़ी कॉन्ट्रोवर्शियल इलेक्शन थी आहे. मां ॿियो नथो कुझु साहिब चवणु चाहियां, पर इहो ज़रूरु सोचनि त बाबा हीअ जेका लोकल बॉडी जी इलेक्शन थी इहा हिकिड़ी कॉन्ट्रोवर्शियल इलेक्शन आहे, न सिर्फ़ु ऑपोज़िशन जी नज़र में पर गवर्नमेंट अलायंस जी नज़र में बि जेको आहे हिकिड़ी कॉन्ट्रोवर्शियल इलेक्शन आहे. सो इहा चवंदे ॿी ॻाल्हि जेका तव्हां महांगाई जो आहे संगीत यकीन ॾिसो ॻाल्हि इहा त मां हिन खां हद ताईं त ज़रूरु ॻाल्हि आहे त बाबा 3 महीननि खां ई हुकूमत आई, पर 3 महीननि में के त कॉन्क्रीट शयूं अचनि न. बाबा जेका शइ तव्हांखे ठीकु करणी आहे तव्हांखे ठीकु करणी आहे, नाउ यू आर रिस्पॉन्सिबल. ख़ान साहिब छा कयो? नेचुरली ख़ान साहिब जो तव्हां घणा इल्ज़ाम हणी सघो था, हीअ ख़राबु हीअ ख़राबु हीअ ख़राबु, पर हाणे 3 महीननि खां पोइ तदारक तव्हांखे करिणो आहे बिकॉज़ यू टुक द रिस्पॉन्सिबिलिटी. तव्हां जॾहिं वोट ऑफ नो कॉन्फिडेंस मूव कयो त हुन नो कॉन्फिडेंस जे नतीजे में जॾहिं हुकूमत तव्हांजी ठही त पोइ हाणे तव्हांखे रिस्पॉन्सिबल थियणो आहे न. हाणे सॼी रिस्पॉन्सिबिलिटी जे पाणी अॼु सिंध में अवेलेबल न आहे त पोइ छा असां पाकिस्तान पीपुल्स पार्टी जी क़यादत जाजो करे छॾींदो आहे छो पाणी अवेलेबल न आहे? असां जेको हेॾी राइस कैनाल जी सॼी बेल्ट जेको आहे हिन महिल जेको आहे पाणी जी बूंद यानी बूंद पाणी जी कोन्हे का रुबाब ॿिज जा कोन असां पुॼी सघिया आहियूं. जीअं असांजो ॿिज नथो थिए हीअ त सॼी बेल्ट जेको सारियाली बेल्ट आहे, जीअं सारियाली बेल्ट में तव्हां कंहिं साल जेको आहे करे ईंदो त इहे सॼे इलाइक़े जी मईशत जेको आहे हर्ट थी. तंहिं करे असां डिपेंडेंट आहियूं हुन इहा सॼी मईशत जेका आहे असांजी हिते राइट बैंक जी राइस कैनाल जे हवाले सां ऐं दादू कैनाल जे हवाले सां उहा सॼी ऐं सीकर जे हवाले सां सॼी राइस बेल्ट आहे. हाणे उहे जेका पैडी ग्रो ई कोन कंदी त पोइ कहिड़ी जेको आहे हिते इकोनॉमी थींदी? इहा सॼी इकोनॉमी जी हिकिड़ी मशीनरी आहे जेका हले थी पई आहे. मां त टाटा वेठो आहे त मां यकीन
उन्हनि जे और संदसि महिरबानी करे मथे ॻाल्हाइनि त पाणी सभु बूंद कोन्हे, लेफ्ट बैंक ते पाणी आहे, राइट बैंक ते पाणी जी बूंद कोन्हे का, भला छो छाजे करे? मतिलबु असांखे त जेको पेरेनियल पंहिंजो सीज़नल पाणी मिलंदो आहे 3 महीने या 4 महीना, जो 3-4 महीना बि असांखे पाणी न मिलंदो त असांजी सॼी त मैशत वेझी वेंदी, माण्हू जेको आहे माण्हू पैसो ई कोन हूंदो। तो इहा हिकिड़ी पंहिंजे ॿी ॻाल्हि डीज़ल, काश्तकार वधि में वधि डीज़ल इस्तेमालु करे थो ट्रैक्टरनि में, लिफ्ट में। हाणे त जीअं पाणी कोन्हे को त लिफ्ट सिस्टम आहे, त बाबा जे मोटर असां हाणे हुनखे डीज़ल ते हलाए उन मां पाणी जेको आहे तो वाहन मां लिफ्ट था कयूं पिया। हाणे उहो लिफ्ट करण लाइ बि डीज़ल जेको आहे हिन महिल हारी अफोर्ड कोन थो करे सघे। यूरिया DAP जी क़ीमतूं आसमान ते हली वियूं आहिनि। मां चई नथो सघां त बाबा हिन महिल छा जेको आहे बुरी सूरत हाल आहे हिन महिल जेको आम नास। त इहो असांखे पंहिंजी हाणे बेसिक अवाम खे फीड करण जो मसइलो आहे। छाजे करे जे तव्हां ही मां जे राइट बैंक हेॾी वॾी 8 ज़िला आहिनि हिन पासे ते, जे 8 ज़िला सुभाणे जेको आहे तो सारियूं न पोखे सघिया त उनजी छा हालत थींदी 3 महीना 4 महीना पोइ तव्हां पाण सम्झी सघो था। तार साहब 2 पॉइंट्स रेस किए हैं अब्बासी साहब ने। एक तो उन्होंने कहा है कि पानी नहीं है, लेफ्ट साइड पे पानी है तो राइट साइड कैनाल पे पानी नहीं है। ये क्वेश्चन उन्होंने किया है कि क्यों नहीं है, और पीपल्स पार्टी इस हवाले से क्या इक़दाम कर रही है। ये अभी का मामला नहीं, काफ़ी सालों का मामला है। दूसरा महंगाई का जो मामला है। जी हाँ, पानी का तो मामला यही है कि पानी तो बहुत है और अब ये बोर्ड आने वाला है। मैं जब सक्खर बैराज का दौरा किया था तो आधा वक्त तो मैंने पानी की खोट पे लगाया था, बाकी आधा वक्त इस पे लगाया था कि ये जो सैलाब है का खतरा है इससे हम कैसे निपटेंगे। बात यही है कि पानी की जिस वक्त ज़रूरत है उस वक्त हमें मुहैया होना चाहिए, और उसके करने के तरीके भी काफ़ी आसान है। वो ये कि जब आपको ज़रूरत नहीं है तब उसको ना बहाएं सक्खर से और बुद्धू से। ये जो रबी के आखिर के महीने हैं उसमें हमें पानी की ज़रूरत नहीं होती, लेकिन वो बिजली पैदा करने के लिए वापडा जो है वो पानी बहाया जाता है। यही पानी अगर स्टोर किया जाए तो हमें खरीफ में, यानी जिस वक्त के हम कपास की भुट्टी की को बोते हैं तो उस वक्त ये पानी हमें हासिल होगा। और लेफ़्ट बैंक पे भी जाहिर है कि लेफ़्ट बैंक ऊंचाई पे है, इसलिए पहले अगर उनको दे दें, राइट बैंक को बाद में दें, तो उससे काफ़ी फ़ायदा हो सकता है। मैं यही कहूँगा कि लेफ़्ट बैंक पे, राइट बैंक पे सॉरी, मतलब जो सबसे आखिर में ज़मीनें हैं वो हमारे वज़ीर आला के ख़ानदान की हैं और अक्सर वहाँ तक पानी नहीं पहुँचता है। तो कुछ ऐसा सिस्टम किया जाए कि राइट बैंक पे पहले पानी दे दिया जाए, इसलिए नहीं कि वज़ीर आला की वहाँ पे उनके ख़ानदान की कुछ ज़मीनें हैं, बल्कि ये कि तमाम जो वहाँ के फार्मर्स हैं और जो बहुत बड़ा राइस ग्रोइंग एरिया है, इस वक्त तो खैर पानी आ रहा है, प्रॉब्लम नहीं है, लेकिन जो हम कॉटन उसमें ग्रो कर सकते हैं और उसकी बुवाई जो खरीफ के शुरू में होती है उसके लिए पानी की ज़रूरत है। मैंने सेनेट के अंदर एक महंगाई, जी हाँ, मैंने काफ़ी इन मसलों पे सेनेट की तकरीर के अंदर, और मुझे कामिल अली आगा साहब ने ज़िद करके कहा कि इस तकरीर को आप छपवाएं। महंगाई का मसला ये है कि हमारी प्रोडक्शन और कंजम्पशन के दरमियान एक बहुत बड़ा गैप है। हमें प्रोडक्शन बढ़ानी होगी। प्रोडक्शन बढ़ाने का तरीका ये है कि आपको कॉस्ट ऑफ प्रोडक्शन कम करनी होगी। जैसे ज़रूरी शोबा है, उसके अंदर बीज हैं, फर्टिलाइज़र हैं, पेस्टिसाइड हैं। आप अगर इन पे टैक्स लेने लगेंगे तो किसान जो है वो कम रकबे पे बोएगा, या पानी बिल्कुल जैसे अगर मैसर नहीं होगा वक्त पे तो किसान कम। तो ये, और मुझे ये देख के खुशी हुई कि जो सब्सिडी दे रही है इस बजट के अंदर हुकूमत सिंध, वो दे रही है फर्टिलाइज़र के ऊपर और सीड्स के ऊपर। 2010 में जब सैलाब आया था और बहुत बड़ा सैलाब था, उसके बाद सैयद कायम अली शाह ने बड़ा अच्छा एक फैसला किया रबी के लिए, क्योंकि ज़मीन में नमी मौजूद थी और उन्होंने मुफ्त बीज दिए और मुफ्त खाद दिया उन तमाम इलाकों में कि जो सैलाब से मुतासिर थे, जिसके नतीजे में जो हमारी रबी की फसल थी गंदम की, वो उसमें कोई 60% इजाफा हुआ। तो चीज़ यही है कि आप अगर जो एग्रीकल्चर के इनपुट्स हैं उनको आप सब्सिडाइज करते हैं
تو آپ کی فصل میں بہت بڑا اضافہ وہ ہوگا، اور فصل میں اضافہ ہوگا تو آپ مہنگائی کو کنٹرول کر سکتے ہیں. اسی طریقے سے جو چیزیں آپ باہر منگا رہے ہیں وہ ملک میں بنے، اور اس کے اندر بھی ان پٹس کو کم کرنے کی ضرورت، ان کا جو خرچہ ہے وہ کم کرنے کی ضرورت ہے. تو میں نے باقاعدہ مثالیں دے کے بتایا تھا کہ سولر انرجی کس طریقے سے ہندوستان کے اندر استعمال ہو رہی ہے، اور بڑی اچھی بات ہے کہ محترم وزیر اعظم نے اس کا نوٹس لیا اور اب وہ پوری توجہ دے رہے ہیں پاکستان میں سولر انرجی کو بڑھانے کی. اور مجھے یقین ہے کہ یہ پروگرام جو ہے یہ بہت کامیاب ہوگا، سولر پارکس بنیں گے. اور پہلا اسٹیپ تو یہی ہے کہ جو سرکاری بلڈنگیں ہیں ان کو سولرائز کیا جائے، لیکن یونیورسٹیاں ہیں اور جگہیں ہیں اور ہمارے انڈسٹریل ایریاز ہیں، ان کے اندر سولر پارکس لگائیں. 6-7 روپے کی پر یونٹ بجلی دستیاب ہو تو آپ دیکھیں گے کہ ہماری انڈسٹریل پروڈکشن بھی جی. اوپر جائے گی. لیکن مہنگائی کو کنٹرول کرنے کا طریقہ صرف یہ ہے کہ آپ پیداوار زیادہ کریں، اور پیداوار زیادہ کرنے کے لیے جو پروڈکشن سائیکل کے ان پٹس ہیں ان کو ٹیکس کرنے کے بجائے ان کو سبسیڈائز کریں. آپ فصل تیار ہو جاتی ہے اس وقت کہتے ہیں کہ جی ہم اتنی سبسڈی گندم پہ دے رہے ہیں، آٹے پہ. اگر وہی آپ فرٹیلائزر پہ دیں، وہی آپ بیج پہ اور پیسٹیسائڈ پہ دیں تو آپ کو ضرورت ہی نہ پڑے جو فصل ہے اس کو سبسیڈائز کرنے کی، کیونکہ اس کے دام خود بخود اتنے گر جائیں گے کہ لوگوں کی دسترس میں ہوں گے. بہت شکریہ آپ دونوں معزز مہمانوں کا. طاہر صاحب آپ کا بہت شکریہ. عباسی صاحب تانجی وڈی مہربانی تاں سنگ پروگرام میں جوائن کयो. آجو کے پروگرام میں ایترو ہی. ایندڑ پروگرام تے ॾींदा इजाज़त. अल्लाह वाही.